प्रेम से बोला शंकर भगवान की जय। प्रेम से बोला पार्वती मैया की जय। प्रेम से बोला कार्तिक गणेश की जय। प्रेम से बोला सच्चे दरबार की जय। हर हर महादेव। देखी गुरु बहना लोग, आप सबके बीच में एक भजन गावे जा रहा बानी। ये भजन करे वह सब ध्यान से सुनब, लास्ट तक ले सुनब आ सुन के कमेंट में हर हर महादेव जरूर लिखब सब गुरु बहना लोग। देखी गुरु बहना बाड़ी कैसे अपना भोला जी से कह तारी कि हमारा शिव गुरु के नामवा इंटरनेट बा आ सबका में सेट बन। कैसे कैसे भजन के भाव बा कि हमारा सेवा गुरु के नामवा इंटरनेट बा सबका में सेट बा। बना लो पोताओ में सेठ बापा तो हियो में सेठ बा। पोताओ में सेठ बापा तो हियो में सेठ बा। हमारा सेवा गुरु के नामवा इंटरनेट बा सबका में सेठ बाना। हमारा भोला धन के नामवा इंटरनेट बा सबका में सेठ बाना। सेठ बा हमरा दामादो में सेठ बा। धियाओ में सेठ बा हमरा दामादो में सेठ बा। हमारा सेवा गुरु के नामवा इंटरनेट बा सबका में सेठ बाना। हमारा भोला धन के नामवा इंटरनेट बा सबका में सेठ बाना। अरे नौतियों में सेठ बाना तीनियों में सेठ बा। नौतियों में सेठ बाना तीनियों में सेठ बा। हमारा सेवा गुरु के नामवा इंटरनेट बा सबका में सेठ बाना। हमारा भोला धन के नामवा इंटरनेट बा सबका में सेठ बाना। और ककरा में सेठ बा देखी ककरा में सेठ बा। हमारा सेवा गुरु के नामवा इंटरनेट बा सबका
में सेट बा